तो लाड़िया राम राम, स्वागत है था सबको आपरा पाछा नया व्लॉग में। सुबह की 10 बज गई है और आपा खाणो पीणो नहाणो धोणो सारो सब कुछ कर लियो और घरू निकला अबे। लारे पूरी टीम आ रही है, मारी टमटम आगे पड़ी है, टमटम में बैठा विराजमान हो जावा, बैग थैला सब ले लिया और गमछो धोवड़ो जो माथा माथे खातर रखियो ताकि हूक जावे। और अब आ गाड़ी जा रही है सीधी गुड़गांव, गुड़गांव ट्रेन पकड़ र आपा जावा दिल्ली, दिल्ली रे बाद में सीधा शिमला। तो लाडिया खाना में आज सुबह दही और क्या है, सब्जी कहनी है? मिक्स वेज है, दाल तड़का है। और गेहूं की रोटी है, हाँ। चावल है। लगन, तू मेरे साथ आ जा। आजा पापा। अरे, अरे, मेरे साथ आराम से खाएंगे। आजा बेटा। हरी चटनी। जकार शौक नहीं है माने। और आ सब पार्टी हो रही है गगन के बर्थडे के उपलक्ष्य में। देवनाल है गुड़ीचा। जाना। गुड़ीचा रा पापा। गगन रा पापा। अच्छा, अच्छा। तो लाडिया खाणो खाया बाद में चल रही है आइसक्रीम लेवण को प्रोग्राम। दीदी। तो लाडिया आपणो जो यात्रा रो दिन है वो आपा मेट्रो पकड़ गुड़गांव आएगा दिल्ली, और दिल्ली अठ खड़ा एग्जिट लोकेशन तो कश्मीरी गेट और 5 नंबर गेट रे मुंडागढ़ आपा बस मिली, आपा ने जगह ले जाए। कश्मीरी गेट वहाँ पर बस पकड़ ली और जा रही है आपा जो मनाली की तरफ, और बस चल रही है। और दिल्ली में नहीं यहाँ फिलहाल तो बहुत ज़्यादा ट्रैफिक है, था देख रही है उल्ला आगे। तो लाडिया रात की बज गई है 10 और आपा कर लियो हाँ भोजन, वो भी अठे होटल पर। एक चीज़ जरूर नोटिस करी, जठे ये बस आला रोके नी, सबकी सेटिंग है। ये होटल वाला एक 0% खाना री क्वालिटी एला ही बकचोदी है। तो जद भी घूमण निकलो तो घरूं लेर निकल जाइए करो हाथे। तो मैं तो लेर आयो खुद चटनी वटनी हाथे और फलकार, काम चला ही लियो लाडिया। हरी रात चलने के बाद में सुबह आपा रुक्या हाँ एक जगह, बस ने रोकी चाय पानी खातर। तो जितना भी भाई साहब मुते यहाँ मरिया जगह साइड में जगह झेल ली था देख रही है उल्ला। और पाछी गाड़ी हमारी चल पड़ी है मनाली की तरफ। तो लाडिया, आपणी या वोल्वो बस ही जकी उकी गरम बहुत ज्यादा रे रे, हागी जगह दुख देवे ही, जणी में पानी घाल घाल ठंडी करे, क्योंकि पानी व्यवस्था एक कोनी, बोतलों काम चलावे। ठंडी हुई यार बाद में थोड़ा घणा आगे बढ़ने की कोशिश करी, मैं आगे बढ़ा। लाडिया, कोई रईस फैमिली जकी धाप धुपाई हेठी उतर गई और हम ही बुलाया के मान ले जाऊं ना हो। यही है रईस लोगां ना मजा। आपन कुण आवे ले जाऊं, आपा उड़ी गया, कांडे ठीक हुए, कांडे बेवे तके ठीक है। तो आपा दिल्ली रे सफर हूँ ले परार सीधा आएगा मनाली और आपणी आ होटल है, ये होटल में मुंडा की स्टे करा। मुंडा के तब सामान मिलियो, बस कमरो मिली आपन। तो लाडिया राम राम, स्वागत है था सबको नया व्लॉग रे मायने। कल व्लॉग थानो एंड करियो मैं ये रूम तक पुगण को। अभी रूम को सफरनामो बताई दूं। कांच लागुड़ो है, ओ मारो सामान पड़ियो है। ए बे होराई उनालो सामान अने पूरो। और ओ मानो बेडरूम है, जठे माने मिल्युड़ो है, होने करने बिस्तरिया लत्तिया सब। और कैमरो और ए माना बैग, मारो सामान, ये सु तैयार हो रही है। कैमरिया ने घालना हाथे, ताकि फोटो खींचा और मार्केट रो सफर कर रहा हूँ, जाए कोई चीज़ां ईजा लावा, बतावा थाने। घड़ी दे दी मारी। चलो, आ रही घड़ी। और बाहर को व्यू दिखाऊं होटल रे तो ओ है लाडिया, कितो प्यारो लागे, देख लो नज़ारो। और भी दिखाऊं तो सेकंड व्यू ओ है। अब आगे रो सफरनामो थाने मैं मार्केट को दिखाऊं। तो लाडिया ए है भायला जगह उदयपुर का, अलग अलग जगह ना, जोधपुर का, सब मिल परार सब जा रिया हाँ मार्केट घूमता घूमता। और बटा रो नज़ारो केड़ो रहे थां लोगां हाथ बतावां, शेयर करां, देखता रहियो। पतली पतली गलियां है, आगी घंटाघर आली है जेड़ी जेड़ी अठे भी। कैसा लग रहा है यशो? हाँ, मनाली का सफर मस्त? हाल तो आगे है। कितो आगे? पाडा री मां लारे हाल। पाडा री मां लारे, है ना? समझ्या? सही है, समझ गया, समझ गया। ट्रैकिंग करा स्टार्ट, मुंडो कितो उतरी, वही टाइम ठा पड़ी। अच्छा, अच्छा। तो आ है चढ़ाई, तो जटू गाड़ी आई मान ले गी सर करती। लाडिया गोरी गोरी छोरियां ना देख सको, मान देख नहीं आया, थार रे कन्नू गुजरी है, कितनी फूटरी लागे देखो, हैं? झूठ है। तो मनाली रो नजारो है लाडिया, कितो प्यारो है देखो, हैं? दो पीस। दोनों पीस को देखा गौर से। तो लाडिया देखो, ए लो पांगड़िया लटकाउड़ा और नयो सीन और भाईला रहेगा लारे फोटोग्राफी करन में। आ है माल रोड, म्हां जकी घूम रिया। आ गया टोकरा बजाते हुए आप। जी सर। तो लाडिया, मॉल रोड जावे जहाँ बीच में मिल गई एक बढ़िया लोकेशन। भाईला सब फोटो क्लिक कर रिया है और मैं थाने दिखाऊं ई लोकेशन की मेन विशेषता। तो देखो, नदी गुजर री है, ऊपर पहाड़ है और बन ऊपर ठेठ आगे बर्फ है। म्हारे लारूं वो सीन दिखे थाने, बहुत ही प्यारो लागतो हुलो। प्रकृति का जका नजारा है बे देखण लायक है अठे शिमला में। अब थां के लीजू रुपया कमाई लिए भाई शिमला देखे, तो थां की कह सको, थाने छूट है लाडिया, ठीक है। थाने फोकट में ही घर बैठा ने नजारा दिखा रियो हूँ, थां देखो, खाली फील करो पानी की कलकलाहट की आवाज। तो आखिरकार आपणा स्लोमो और रीलां शूट होगी है। अब जा रिया पाछा रोड की तरफ। अधूरा कांई गलत रस्तो पकड़ लियो, अब पाछो हमो रस्तो पकड़ियो। हाँ, अब कांई है धोखो हुजे लाडिया, ठा पड़े कोनी। ए शंकु आकार का पेड़ पौधा चोखा घणा ही लागे लार फिरे जका। बस आ ट्रैकिंग और करनी है एक दिन लाडिया, एला थैलो लटकार जाणो आ मन में है। तो लाडिया, एक चीज बड़ बतावां थाने कि अठे म्हाने हड़क रे किनारे मिल गई है पगडंडी छोटी बेवण खातर। वो पानी रो कलकलाटो बंद कोनी हो रियो। एक तो देखो नदी रो बहाव देखो, झड़ीड़ पाड़े। और ओ जको अठा रो ई पगडंडी पर चलण को मस्त नजारो वो अलग ही दिखे लाडिया। ए आपणा भाईला जका थाने आवता दिख रिया है बे। तो लाडिया, आपणा सब्सक्राइबर है जका चूरू आवड़ा बे मिल गया आपां ने। कांई नाम आपरो भैया? सुरेंद्र सिंह। सुरेंद्र जी आवड़ा है। सुरेंद्र जी हूँ ठोका बताई। तो अठे सुरेंद्र जी, शिमला में कांई जची थाने? शिमला में तो साहब चूरू में गर्मी पड़े ही तो आ गया। अठे ज्यादा ठंड चाहिए नी? किनी लाया कि एकला ही आया? हैं? हंगा मत मरो। मैं तो भाई साहब थोड़ा मूड बना दिया। मूड बनाने वाली चीज लाया हाथे? सागे तो आवे कोनी कोई। तो लाडिया, आपां एवड़ा पानी पूरी खावण। भाई, भाई, लोग तो गांव में खाई ले, आपां मनाली में। देखो, चेक करां, अठा री केड़ी है, केड़ी नहीं। ए, ये क्या डाले भैया? ए, काला कीकर है चीणा? बकरियां नी मींगणी आई है यार। जानते हो बकरी की मींगणी? हाँ? अच्छा, जम्मू कश्मीर जानते हैं, वहां से हो क्या? वहां से यहाँ पहाड़ों का शौक है, छोड़े ही नहीं पहाड़। हाँ, चख कर टेस्ट करके आने का ये सो। हाँ। क्या को? कोई विशेष कोनी कह दे। अच्छा, अच्छा, अच्छा। सेम है। क्या ने अबार बता दे, जैन साहब बता दे। कांई जैन साहब? हाँ। तो लाडिया, आपां ले लिया टाटा सुमो, 400 रुपया में किराए और जा रिया रेस्टोरेंट। मैंने बैठ के अगला ही मिल पर 1947 अब काट के ये देख रहा हूँ। बट रुपये कितना लेबो बताओ, अठे लूटीज का पड़ता ही। 1947 में हुयो कांई मतलब? 1947 में देश आजाद हुयो। देखो लाडिया, टाटा री जितनी इनकम है, बात ध्यान है, की जगह जावे, की जगह नहीं, बार बार बतावणी जरूरत कोनी। तो थार है ना, मर्जी तो ई गाड़ी री ओड नहीं कर सके। हाँ है सुमो। एक तो सुमो वो मोटूड़ो जका शरीर लटके पेट रे, बीने फेल करे आ सुमो, क्योंकि कितना जणा लिया फिरे, आठ जणा लिया फिरे, आ देख लो। तो लाडिया, आज को खाणो है जो कोई 1947 में। हाँ। और लाडिया विशेषता बताऊं, 1947 री, ई गाड़ी री नंबर 1947, ई री 1947। तो लाडिया, 1947 में एंट्री कर चुके हैं। तो लाडिया, अठे खाणो खा री है, देखो बाहर को नजारो कितो प्यारो लागे, थां देख रिया हो। तो लाडिया, आपां खातर आयो है पिज्जो। है कांट की सोई ठा कोनी। हैं? मार्गरेटा। मार्गरेटा कर पर और पिज्जो आयो है, वो बड़ी लकड़ी रे घोचा माथे मेलुड़ो है डुचकड़ियो। अब इन काट ही जणो चक्कू खावां कीकर, आ टेंशन है म्हाने। तो पहली बार ई पिज्जा रो एक्सपीरियंस केड़ो रहे, थां लोगां शेयर करां लाडिया। शर्म नारी आवे रापां भरी जी, गांव का देख की अटाल आड़ पाड़ राखे, गांव ऊंट उड़ाएगा। फिर भी एक्सपीरियंस शेयर करां थारा। और लाडिया, एक चीज बतानी भूल गो, देखो हावळ ध्यान देखो, गंवार फलको है जाडो। अर माथे पलेटूड़ो की की। सब झूठ बणाउंडा, पागल बणाउंडा तोतक है। अब थां कमेंट कर बताइयो काई लागे। देखो पीळो पीळो और डुचकड़ियां पड़ी है। अर बस कोई छोरो धक्को नी हिरके, थोड़ो थोड़ो हिरके ज्यूं, देखो हिरके ज्यूं ज्यूं। ए रामड़ा, केड़ा केड़ा खाणा मिले रे। तो आपण होगरा री ओट कोनी है लाडिया, बाजरी रो होगरो मिले कोनी। मैं आऊं ताई पूछ्यो, मैं होगरो मिले तो खाड़ दो। होगरो कठी है कोनी, ओ आपां खाईजे कोनी, मरजे तो भूखा रेवणो कबूल है। तो लाडिया थां लोगां हाथे एक्सपीरियंस शेयर करां अठा रो। कुछ नहीं है, नाम मोटा दर्शन खोटा, की हिंगो ही नहीं है। आइंदा भूल में ही मत आजो 1947 में, ठीक है? कोई काम का कोनी, पिज्जो ही बणावणो कोनी आवे। अब हम ही जावां। और लो लाडिया देखो, फॉग ही फॉग, एकदम ऊपर धुआं ही धुआं। और बूंदाबांदी शुरू होगी, छांटा पड़ री है कैमरा रे ऊपर। और मां या खाणो खाऊं ने, खाणो तो केड़ो खायो आ देख लियो, लेकिन मौसम जरूर खराब होगो, छांटा पड़नी हरू होगी है तगड़ी वाली। तो लाडिया आपां आयगा मार्केट की तरफ, अब कोई शॉपिंग वॉपिंग करां। और आज बहुत ज्यादा ट्रैफिक है, कांट काई कारण। मनाली करोल बाग। ए डोकरो कुण ऊभा है? जयराम जी ठाकुर, अटल बिहारी वाजपेयी जी। पार्टियां बनेगी, बिगड़ेंगी, मगर ये देश रहना चाहिए, इस देश का लोकतंत्र अमर रहना चाहिए। तो लाडिया आपण आयगी है जलेबी और रबड़ी। खाई परा बतावां केड़ो लागे केड़ो नहीं। नयो टेस्ट है अठा रो। आ इमरती जो है पर खाई देखां ना बतावां केड़ो लागे मनाली रो। केला। ठीक है, आपने मुबारक। तो लाडिया आपां रे बीकानेर का मिलिया है ताऊ जी, जका रो नाम है चैतराम जी, और ये कह रिया है कि मैं हर सीजन अठे आया करूं, यानी दिवाली के बाद में तो गोवा और लद्दाख तक भी जाओ। बहुत बढ़िया लागो अठे आया। आपां रे कोई गांव वाला, आपां दिन ला मिलिया राजस्थान का, बहुत अलग ही खुशी मिली। तो लाडिया शॉपिंग वॉपिंग पूरी होगी आपाणी, और अब आपां जा रिया पाछा होटल। जको सामान लेणी हो ले लियो, 900 मीटर दूर है अठूं होटल, तो जावां पैदल पैदल। गाडा हगळा ही हिमाचल पासिंग दिखे और हरियाणा पासिंग। आपको 3.5-4 घंटे की पड़ सकती है, है ना? और आप अगर थोड़ा आराम से जाओ तो 5, ऐसा, मेरे ख्याल से 3.5-4 में ये ग्रुप कर लेगी। एंड वहाँ पर जाके आपको लंच मिलेगा अगर आप टाइम में पहुँचे। अगर आपको लेट हो जाता है, don't get worried, आपको टी स्नैक्स मिलेगा 4-4:30, क्योंकि 4, 4:30 बजे क्या खाना होगा नहीं, तो अपने हिसाब से ही। तो लाडिया रात की 10:30 बज चुकी है और व्लॉग ने करां समाप्त इस सिटी के सुंदर दृश्य के साथ है। थां लोग देख रिया होला कितो प्यारो नजारो लाग रियो है आपां मनाली को। आ जकी लाइट है आ कान खावे। कोई ना, ई लाइट काम चला लो, जकी सिटी री लाइट दिखे बे। ओके, गुड नाइट, मिलां नया व्लॉग रे सागे।